अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ सां गॾु आऊं आहियां बिशारत सुमरो। संझा सैयद हलदासी हेडलाइन से। लोधापुर वेझो जलबाणी ऐं कटोर बिरादरी में हलंदड़ खूनी तकरार ॿीहर करफियो। ॻोठ कालू कटोर ते जलबाणी धुर जे हथियारबंदनि जो हमलो। कटोर बिरादरी जा 6 ऐं जलबाणी बिरादरी जा 2 ॼणा मारिजी विया। ॿिन्ही धुरियुनि में झेड़े दौरान मारिजी वियलनि जो अंग वधी 8 ताईं पहुतो। वाक़िए बाद ॿई धुरियूं मोर्चा बंद। इलाइक़े में ॾाका वधीक खून रेज़ी जो ख़दशो, पुलिस निंड सुतल। रमज़ान बाज़ारुनि खे सहूलियत बाज़ार में तब्दील कयो वेंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान हर हफ़्ते महांगाई ते ब्रीफिंग वठंदो आहे। पाकिस्तान जो रुपयो हाणे मज़बूत थियणु शुरू थी वियो आहे। बड़े वज़ीर शामिम कुरैशी जूं मुल्तान में मीडिया सां ॻाल्हियूं त वॾो सभ खां वॾो चैलेंज महांगाई ते ज़ाब्तो आणणु आहे। असांखे माफ़िया जो मुक़ाबिलो करणो पइजी रहियो आहे। ॾखण पंजाब जी बजट हाणे ॾखण पंजाब ते ख़र्च थींदी। नैब रुगो आवाज़ दबाइण लाइ ठहियो आहे। ANP खे PDM मां निकिरण ते नुक़सानु थींदो। नून लीग अॻवान शाहिद खक़न अब्बासी जूं कराची में मीडिया सां गॾु चवे त हुकूमत मईशत खे तबाही किनारे ते पहुचाए छॾियो आहे। जहांगीर तरीन जी आजाणी में 40 मेंबर शरीक थिया। अॼु इमरान ख़ान जी कुर्सी जहांगीर तरीन जे हथ में आहे। मुल्क में कोरोना वायरस जा हाना जारी। कोरोना वायरस वधीक 100 माण्हुनि खां हयातियूं खसे वरितियूं। फौतुनि जो अंग वधी 15,629 ताईं पहुतो। NCOC मूजिबि गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 5,139 नवां केस ज़ाहिर। मुतासिरनि जो अंग वधी 7,15,999 थी वियो। 6,27,561 मरीज़ वायरस खे शिकस्त ॾेई सिहतयाब थी विया। ढस्का जे NA75 ते नंढी चूंड। पोलिंग जो अमल जारी। पोलिंग जो अमल शाम 5 वॻे ताईं बिना वक़्फ़े जारी रहंदो। नून लीग जी नौशीन इफ़्तिख़ार ऐं PTI जे अलीअसर विच में 9 चोटीअ जो मुक़ाबिलो। चूंड दौरान सिक्योरिटी जा बि इंतज़ाम सख़्त कया विया। 4,94,000 वोटर्स पंहिंजे वोट जो हक़ इस्तेमालु कंदा। पीपल्स पार्टी पारां नंढी चूंड में नून लीग उम्मीदवार जी हिमायत जो ऐलान करे छॾियो। PP अॻवान कमर ज़मा कायरा जो चवणु आहे त नून लीग सां इख़्तिलाफ़नि बावजूदि ढस्का चूंड बाबति वाइदे ते क़ाइमु आहियूं। 8 फरवरी ते पीपल्स पार्टी नून लीग खे वोट ॾिना ऐं अॼु बि ॾींदासीं। लाहौर जी बैंकिंग कोर्ट जहांगीर तरीन ऐं अली तरीन जी ज़मानत में 17 अप्रैल ताईं वाद करे छॾी। जहांगीर तरीन ऐं अली तरीन बैंकिंग कोर्ट ॾाढो पेश थिया। जहांगीर तरीन जो चवणु आहे त पेशी ते आयल मेंबरनि जो थोराइतो आहियां। जॾहिं बि अदालत घुराईंदी पेश थींदासीं। असां कानून खां नथा भॼूं ऐं न ई भॼंदासीं। असां पार्टी में आहियूं ऐं रहंदासीं। पार्टी में न रहंदासीं त किथां वेंदासीं। लाड़काने भरिसां ॻोठ हलणु ॾिनो दुनिया वासिन सां ख़ैरपुर जोसो रोड ते हादसो। मोटरसाइकिल सवार कोचे ठाची चीबाड़जी 2 औरतूं फोर, नौजवान ज़ख़्मी। सांगड़ लॻो 8 मील वारे इलाइक़े में 2 ट्रकुनि में ज़ोरदार टक्कर। 15 पोरे त ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। वलीर जे मेमर ॻोठ में नींगरी सां चईं जवाबदारनि पारां ज़्यादती जो इंकशाफ। नींगरी जे पीउ जी फ़रियाद ते चईं जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल। पुलिस जवाबदार अदील सुभान मुज़मिल ऐं RS खे गिरफ़्तार करे वरितो। मेड़वासी नामियारे शहर जौहर बिरोही जो भाउ अब्दुल समी बिरोही खानपुर वटि इंडस हाईवे ते रोड हादसे में फोत। सिंध अदबी संगत पारां सोग जो ऐलान। मंसूर ऐं भरपासगढ़ इलाइक़नि में कारे कामण जी बीमारी वबाई सूरत इख्तियार करे वरिती। 1 हफ़्ते दौरान कारे कामण बिगे 5 ॼणा फौत। सिहत खातो अॻून सुतल।